तो देखते रहिए पूरा ब्लॉग। अभी तो खानदानी रईस हन हमन ह, तो बनाते रहबो अभी ब्लॉग। ए डहन चलत हे बेंदरा कुदई। अदे गुलेल उलेल ल धर के खड़े हे सब। ए, इधरे, इधरे, इधरे। बेंदरा ल जादा दाऊ भागत हे। देख सकथो बेंदरा ल, वाह दे। सब चढ़े हुए बेंदरा मन इही डहन कूदथे यार, ए दे छानी मन में पूरा ऐसे के तैसे करथे। आज हमर बबा हा ब्लॉग स्टार्ट करही, तो चल बोल गा। हाँ, गुड मॉर्निंग। Good morning. Guys. हाँ। गाइस। हाँ। नहीं, आज ही। Good morning guys. Welcome to new vlog. नहीं, आज भी हमला वैसन के। तो हेलो, गुड मॉर्निंग गाइस। आज स्टार्ट करते हैं यहीं से ब्लॉग। ए डहन देख सकथो, डूमर डारा के लिए लफो झफो हो गए हे, हा दे। नाचत हे सब कोई एती एती, नानचुक से लेके बड़े जन। ए डहन चढ़े हमर चाचा, काम तमाम करत पूरा झालक। नान नान मन भिड़ गए, वहाँ दे, वहाँ दे। दरा तो भागत हे, वहाँ दे। जोर शोर से एकरो काम चलत हे, देख सकथो। जितना बड़े शरीर नहीं, उतना बड़ा डारा ल धर के भागत हे। तो अभी मैं जात हूँ अंजोरा, अंजोरा जाके सीधा मिलथन वहीं पे, का काम हे तेला दिखाबो। अभी मोर साथ हे अविनाश, जेला हमन प्रेम से नाचू बोलथन, हमर गांव डॉन। और ये हमन आहन अभी बैंक, जो एकदम भीड़ हे अभी। यहाँ से अभी गे, जो भी करत हे पापा हा, फिर अपन मन चलबो घर। अंजोरा के कुछ इस प्रकार के माहौल रथे शाम का। डहन में रोल बनवात हे, डहन बनत रोल। तो हम बनवा के ला चुके हैं अंडा रोल और हम यहाँ खाएंगे, क्योंकि वहाँ बहुत भीड़ था। ए डहन चलत चप्पल ढुलई लइका मन के, का गेम हे ते समझ नहीं आए मोला तो, का नाम हे गेम के ते, बट एमन फुल एंजॉय करत लइका मन, वहाँ दे देख सकथो। गैर एकीकृत लेखक। तो अभी सुजीत ह सुत के उठी, मतलब वो सुबह वाला नहीं, जो ऐसे लेट के अपन पैर से, ऐसे हाथ से जंप करके उठ के दिखाही आप मन ला। तो चल जी उठ। अरे गजब ए। सुजीत आपको मैजिक दिखाएगा, चल रे दिखा। झुंड ला आप मन देख सकत हो, बहुत खतरनाक टाइप से बने हे, लेकिन ये चिड़िया कोकड़ा हरे। चलो अब नीचे चलथन और अपन मन करबो अभी drawing. The Bluetooth device is ready to pair. अभी हमन एला साफ करबो, काबर कि एमे एक ठो बहुत बड़े ड्राइंग बनाने वाला हन, जो हरे अपन सरकार, छत्तीसगढ़ सरकार के भूपेश बघेल, माननीय भूपेश बघेल जी के। तो चलो चिपकाथन एम ड्राइंग शीट। तो गाइस, हम लोग अभी चिपकाएंगे इसको कोना कोना को पहले, उसके बाद ये लंबा टेप मारेंगे चारों कोती। तो गाइस, अभी हम इस ड्राइंग को स्टार्ट करेंगे। पहले हम ग्रिड बनाएंगे इसमें, फिर आपको इसका जो छोटा छोटा पार्ट रहेगा, वीडियो रहेगा ड्राइंग का, वो आपको देखने को मिलेगा इस ब्लॉग में। तो देखते रहिए पूरा ब्लॉग। अभी तो खानदानी रईस हन हमन ह, तो बनाते रहबो अभी ब्लॉग। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो ये वीडियो को यहीं पे एंड करेंगे, क्योंकि वीडियो लंबा हो जाएगा, आपको भी मज़ा नहीं आएगा, हमको भी मज़ा नहीं आएगा। तो आज का वीडियो यहीं पे एंड करते हैं, और इस वीडियो को लाइक, शेयर, कमेंट जरूर करना, और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर देना। तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। तो thank you for watching, bye.